जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ मखना बरी के रेसिपी संगवारी हो। कद्दू के बरी आप मन देख सकत हो, ये ह मखना के बरी हरे संगवारी हो। चलो बनात हन मखना बरी। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मखना। तो हमन मार्केट ले मखना मंगाए रहे संगवारी हो, खास बरी च बनाए बर। तो मौसम ला देख के हमन ह साफ ही करके बरी बनात रहे संगवारी हो। तो मौसम हो गए खराब। तो ये देखो हमन डर्रात डर्रात बनावत हन मखना बरी। तो ये मखना हमन के साथ दो टुकड़ा काट लेन संगवारी हो। आप मन चाकू में या हथियार में भी काट सकता हो। ओकर बाद ना छोटे छोटे पीस में काट लेबो संगवारी हो। देखो ये तरीका से आप मन आराम से काटहू। छोटे छोटे हमन एकर नाम से काट संगवारी हो, ताकि पूरा ला मन छील के करो मखना करी बन मन अच्छा से छीलबो संगवारी हो छोटे छोटे। तो आप मन ह देखो संगवारी हो, छीलनी में छील, ओकर बाद दूसरा तरीका दिखाऊं संगवारी हो आप मन ला। तो ये दूसरा तरीका यो है संगवारी हो हंसिया में। तो ये पहला तरीका से देखो छीलनी में छीलत हे, ये देखो, देख संगवारी हो, ये तरीका छीलनी में छीले जाथे मखना ला। तो दूसरा तरीका है ये हंसिया में संगवारी हो, हंसिया में ये तरीका से छीलथे। तो आप मन ला नहीं आत होही तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ऐसे छीलथे। तो सबो ला यही तरीका से हमन छील लेबो संगवारी हो, हंसिया अउ छीलनी में। ये देखो पूरा छिला गे। अब एला के परी संगवारी। तो देखो संगवारी हो, ये हर चिप्स बनाए ढांचा। तो ये में हमन पूरा करवात हन संगवारी, बारीक से हो जावत हे। तो आप मन चन्नी या करोए के में भी बना सकत हो संगवारी, ओमा भी एकदम मस्त करवा जाथे। तो ये पूरा करी ल हमन अच्छा से करो लेबो संगवारी। देखो ये तरीका से पूरा निकलही। तो सब ला हमन ह करोए के बाद में एकर पानी ला निकाल लेबो संगवारी हो। ये तरीका से कपड़ा में सबो ला करी ला करे के बाद निचोथे संगवारी हो। ये देखो, एला निचोए के बाद में अच्छा से बांध के रात भर रखे जाथे संगवारी हो दबा के। तो आप मन ह हाथे में ही पानी ले अच्छा से निचो सकथो संगवारी हो, पर रात भर दबाए से अच्छा निकल जाथे। आप मन ला जल्दी होही तो आप मन हाथ में निचो के तुरंत बना सकथो। अउ देखो संगवारी हो, ये ला हमन दबा देथन वजन चीज से, तो ये मा हमन दबाए संगवारी हो। तो देखो, त हमन ह एम डाले बर उरिद दाल लेहन संगवारी हो। तो उरिद दाल, ये उरिद दाल हरे 2 किलो संगवारी हो। तो एला हमन रात भिंगो देथन। रात भर भींगे के बाद देखो संगवारी हो, ये दाल ह पूरा भींग गे अउ छिलका पूरा अलग हो जावत संगवारी हो। तो एकर छिलका अलग करे बर हमन एला अच्छा से रगड़ रगड़ के धोबो संगवारी हो। ये देखो, ये तरीका से धोथे एला। तो आप मन अपन तरीका से भी धो सकथव संगवारी हो, आप मन ला जैसे भी आथे। तो हमर यहाँ ऐसे धोथे संगवारी हो, दाल ला अच्छा से। आप मन ला जो भी तरीका से आवत होही, आप मन धो सकथव संगवारी हो, बस एकर छिलका ही निकालना है। तो मोर वीडियो ला आगे बढ़ाए बर एक लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, अउ बेल आइकन ला प्रेस करे बर मत भुलाओ संगवारी हो, ताकि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुँचे संगवारी हो। आप मन फर्स्ट देखो मोर वीडियो ला, अउ मन लाइक कमेंट भी कर दू संगवारी हो। मैं लॉन्ग वीडियो, शॉर्ट वीडियो दोनों डालथव संगवारी हो। वो वीडियो मन में भी लाइक कमेंट कर दू संगवारी हो, ताकि मैं आप मन बर अउ नया नया वीडियो लाहूँ संगवारी हो। तो मोर हर वीडियो ला आप मन आगे पहुँचाओ संगवारी हो। हर वीडियो में मया दुलार बनाए रखू संगवारी हो। ये देखो संगवारी हो, धोए के बाद आप मन ला दिखाथव मैं ह दाल ला। तो दाल ह धोआ गे संगवारी हो, अब एला पीसे के बारी। देखो संगवारी, हमन मिक्सी में पीसबो, तो मिक्सी के हमन डाल लेथन ये दाल ला। ये देखो, तो एला सूखा नहीं पीस संगवारी हो, तो एमा डाल देबो हमन थोड़ा पानी। देखो, अब पीसे के बाद संगवारी हो आप मन ला, तो मिक्सी में पीस लेथन। ये बारीक पिसा गे संगवारी हो दार ह। ये देखो, तो दूसरा तरीका है संगवारी दार पीसे के। तो दूसरा तरीका सील म संगवारी हो, सीजी तरीका में छत्तीसगढ़ी में पीसे संगवारी हो। हमर घर तो ऐसे ही पिसा, जल्दी रहिस हे तो हमन मिक्सी में पीसे संगवारी हो दाल ला। तो मैं आधा एमा पीसी संगवारी हो में, अउ आधा मिक्सी में पीसिस हे, ताकि ज्यादा गीला मत होवय। पैथन ह ज्यादा गीला हो जाही, दोनों अलग-अलग करके पीसिस हे दोनों। तो ये तरीका से एमा पीसे जाथे संगवारी हो। आप मन अगर मिक्सी में पीसू त कम पानी डाल के ही करू संगवारी हो, ज्यादा पानी नहीं डालना है। तो पानी से ही पिसाथे, ओहा ज्यादा सूखा पिसावय। तो ये देखो संगवारी हो, लीम या कढ़ी पत्ता बोलथे संगवारी हो येला। तो तरफ तो बोलथे संगवारी हो, आप मन पता हो, एला बारीक हमन काट ले हन, ये बड़े पत्ता रिहिस ओकर नाम से। अब एक करा हमन ह पैथन ला फेंटबो संगवारी हो, दाल के बरी बनाए बर। जितना फेंटाथे उतना अच्छा रहिथे संगवारी। एकर हमन अदौरी बरी भी संगवारी हो, ओकर नाम से हमन डोले हन। 1 किलो से ऊपर के हमन बरी बनाए हन अउ बाकी के हमन ह मखना बरी में डालेन संगवारी हो। तो ये देखो, ये तरीका से फेंटना है। पानी में डाल के देखेन संगवारी, पूरा ऊपर आ गे, तो मतलब पूरा पैथन फेंटा गे संग। आप मन ला इसे चेक कर लेना है। अब ओकर बाद डाल देबो हमन मखना के। तो एला अच्छा से मिक्स कर लेना है। अब डाल देन हमन ह कढ़ी पत्ता ला, तो पत्ता भी डाले के बाद अच्छा से मिक्स कर लेबो हमन ह। तो ये देखेन हमन ह, एला भी हमन चेक कर ले, तो पानी में डाल के हमन चेक कर लेबो संगवारी हो, ये उफल गे। तो हमन बना लेबो बड़ी। तो ये बड़ी ल हमन ऐसे गोल लेबो संगवारी हो, ऐसे हाथ घुमा के। तो यही तरीका से आप मन ह छोटे भी कर सकथो साइज ला अपन हिसाब से। तो मौसम से ज़्यादा बड़ी नहीं करेन हमन ह। तो ये देखो, तरीके से सबो बरी ल हमन बना लेबो। ये देखो, ये तरीका से बनथे। तो ज़्यादा चिकना भी नहीं करना है, तो ज़्यादा अच्छा से गोल गोल बनाना है संगवारी हो बड़ी ला। तो पूरा बने के बाद दिखाथव मैं ह आप मन ला। ये देखो, ये मखना बड़ी ह पूरा बन गे संगवारी हो। देखो, दो तीन पर्रा बनी संगवारी हो। तो एला हमन धूप में सुखा लेबो। अच्छा से धूप में सुखाना है संगवारी हो। मौसम भी खराब रही तो आप मन ह अच्छा से, आप मन छत में भी सुखा सकथव कपड़ा बिछा के। मैं ह पर्रा में बनाए हो, आप मन छत में इसे कपड़ा या झिल्ली विल्ली में रखथव। ये देखो, यह एक दिन के घाम में कतना मस्त सूख गे संगवारी हो, एक ही दिन के धूप में देखो तो कड़क हो गे हे। तो एला हमन 2 दिन अउ, तो 2 दिन सुखाए के बाद आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। ये देखो, ये तरीका से सूख गे पूरा। ये देखो, तो चलो हम बने रहो वीडियो संगवारी हो। तो पूरा सूखे के बाद आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो, ये बरी पूरा सूख गे हे। तो मैं एला निकाले बर आए हूँ संगवारी हो। ये देखो, तो आशा संगवारी मोर वीडियो आप मन ला पसंद आइस होही। तो ये देखो संगवारी हो, मैं हमर यहाँ अदौरी बरी भी बनाए रही संगवारी हो, तेला मैं आप मन ला दिखावत हूँ। ये सफेद सफेद कतना मस्त दिखा संगवारी, ये जल्दी ही सूख गे। तो मिलथन संगवारी हो अउ नया वीडियो में। तो धन्यवाद संगवारी हो, नया वीडियो में फिर से।